लिस, भूत लदकत हे मोला, लदकत हे। भूत धर लिस मोला, भूत धर लिस। हे माता दुर्गा, बचा मोला दुर्गा मैया, ये पापी ला सर्व। आज उतरे हे। एकदम शेर खूंखार दिखत हे एमा। ये चला लेगबो हमर गाँव। रुको, मैं अपने साथी लोग को बुलाता हूँ। तोला जेला बुलाना हे बुला, हमन खड़े नीच करा। हेलो, हाँ, सामान लेके पहुँच। अरे, बंदे लोग घुस गए हैं, सामान लेके पहुँच और अपने आदमियों लोग को भी बुला ले। बघवा खेलावत रहूं, तोर बघवा घुमावत रहूं, बघवा खेलावत रहूं, बघवा घुमावत रहूं। ओ, मोर घर के बासी चटनी खा के जाबे ना। उठ न बे साले अध्यक्ष, टाइम हो गे हे, देखत हस। साले बिहान हो गे, निमगा सुते हे 7 बजे। अरे अध्यक्ष साहब, उठ जा, उठ जा गा। ए साले, अइसने नहीं उठे, ले एक लात मारे। एक तो उठते नहीं हे जी, निमगा खर्राटा मारत हे। उठ न बे सारा पकलू, नहीं तो चेती चेती मारी हो। राह, राह, मोला लगान दे को हफ्ता। ए दाई, भूत धर लिस, भूत धर लिस, भूत धर लिस, भूत लदकत हे मोला, लदकत हे। भूत धर लिस मोला, भूत धर लिस। हे माता दुर्गा, बचा मोला दुर्गा मैया। ये पापी ला सर्वनाश कर दे। ये भूत ला पूरा पताल में फेंक दे। मोला बचा मैया। भूत के नाती साले, चलो बे। कौन है बे? आओगे? निमगा कुकुर कस बोरियात हे करा। अरे साले जोजवा, टाइम देखत हस? कै बज गे? 8 बज गे? हाँ, 8 बज गे। अबे का ए गाना तोर? बघवा खेलावत रहूं, बघवा घुमावत रहूं, साले हिम्मत हे, डरपोक कहाँ के। अरे बघवा के देखे सबके फटथे भाई। मैं तो गाना बने हे त गात रहूं नींद में। चल छोड़, बोला अध्यक्ष साहब, पंडाल चला, बहुत सारा काम हे वहाँ करे बर। अरे यार, ओतका काला तुमन नहीं कर सको जी? करे हन अपन ती ले, 12 बजे रात ले, तैं तो साले सूत गे। चल अभी जल्दी जल्दी थोड़ा बहुत बचे तेला करबो, मूर्ति ले जाना हे। ये तो मोर वजह से थोड़ी लेट होए जी, तुमन आए हे जल्दी, सुंकेरे आ रहे थे, सुंकेरे जा रहे थे। वाह रे सारे चोट्टा, निमगा सुते हे खुरिया खुरिया के। देखा भाई, मोर सुते उते के बारे में कुछ मत कहा। तुंहर दाई ददा तुमन ला सुतन नहीं देवे तो मोर का गलती हे जी? वाह रे साले सुतन नहीं देवे। हमर दाई ददा के उठाए के पहले उठ जाथन बे। फिर भी भाई तुमन ला कुछ कहीं डिस्टर्ब करे, मोला कोई टेंशन नहीं, 8 बजे तक आराम से सुतथों उठथों, है ना, कोई कुछ नहीं बोले मोला। कस रे टूरा, 8 बज गे, निमगा सुते हस अभी ले। जा गोबर कचरा कर, गोबर मन सब माढ़े हे, भैंसा ल धोक ला। ओहो, बड़का दाई, तहूँ मोर संगवारी मन के सामने मोर इज्जत के ना भाजी पाला कर देथस। कहाँ जाबे कि नहीं जाबे टूरा, नहीं तो फिर तोला मैं बतात हूँ। जावा ना बे, खड़े खड़े का दांत निपोरत हस, मैं आत हूँ थोड़ा कन 2 मिनट काम करके। आओ बेटा, आओ, बहुत होशियारी मारत रहे, मोर घर के मन नहीं कहे कहिके। छोड़ा ना बे, जले में नमक छिटकत हस साले हो। चल भागा बे। हाँ, हाँ, जात हन। अउ सुंकेरे पहुँच जाबे। सरपंचो आत होही। तुंहर पहुँचे के पहले पहुँच जाहूँ साले हो। चलो भागा। गजब बेइज्जती। ए, सुना ना भाई, मैं एक ठो काम कहत रहेंव यार। कर देता का? 2 मिनट लगही, चलन सब कोई भैंसा वैसा धो के ले आबो, गोबर कचरा कर देबो, साय ले फिर पहुँच जाबो पंडाल। वाह रे साले डेढ़ होशियार टकलू, तैं खुद कर बेटा काम ला, काम करके ही आबे। गजब बेइज्जती। कस ओ बड़का दाई, तैं ह मोर संगवारी मन के सामने निमगा बेइज्जती कर देथस ओ। वाह रे, घर के काम बूता करे में बेइज्जती रे। तोला रे रोगहा, का बताओं मैं। चल तुरंत उठ अउ काम बूता ल कर। अरे थोड़ा जल्दी जल्दी करा भाई, मूर्ति ले जाए बर हे, बहुत टाइम होथे। कहाँ हे तुंहर अध्यक्ष, दिखत नहीं हे। ए सरपंच काका, बैठ बैठ, चलत हे ते काम ह, थोड़ी चिकन देर में हो जाही। साले ह घरे में सुते रहिस, निमगा खुरिया हे। जाके ले दे करके उठाए हे, त ओकर बड़का दाई ह ओला भैंसा धोए ला कहि दिस। गजब बेइज्जती। त 5 मिनट में आत हों कहिस, अब देख ना पूरा समय निकाल दिस। हाँ, हाँ, एक नंबर पोस्टर बनाए हे बाबू हो, एक नंबर। हाँ, पोस्टर तो एक नंबर हे गा, लेकिन ये साले हमर अध्यक्ष देखत हस, अपन फोटो ल कतका बड़ डाले हे। कैसे रे निपोर के टूरा हो? सबले ज्यादा चंदा मैं दे हों, पूरा मूर्ति के जवाबदारी मैं उठाए हों। अउ साले हो मोर फोटो नहीं डाला तुमन एमा। एमा हमर कुछ रोल नहीं हे काका। जाने, एला वो अच्छा बनवाए हे टकला हा, हमर अध्यक्ष हा, वही ला कहिबे, धुनबे अच्छा साले ला। रा रा, आए दे टकलू ला, एला तो मैं सुधारथों। फोटो बा जगह कम पड़ गे, कोई बात नहीं। अरे मोर नाम ला नानबुटी कोंटा ओंटा में लिख दे रहता जी। ये का लिख दे हो? CG TOORA, टूरा 1। तहूँ हा कतका पढ़े हस गा? अरे 10वीं पढ़े हों गा। ए हा हमर चैनल के नाम हे सीजी टूरा 1। त संगवारी हो, जे मन हमर वीडियो म नया आए हो, ओमन हमर चैनल सीजी टूरा ला सब्सक्राइब जरूर करहू, अउ बढ़िया बढ़िया कमेंट करहू, कहाँ कहाँ ले देखत हो अपन नाम के साथ, ताकि हमन अगला वीडियो म आप मन के नाम पुकार सकिन। वीडियो ला पूरा जरूर देखहू संगवारी हो, फुल मजा आही। अउ पिछले वीडियो म हमर जे जे भाई मन कमेंट करे रिसे, ओमन के नाम भी पुकारे जाही। त वीडियो म आगू बने रहो। तुमन दोनों कोई डिसाइड करे हो कोन बैठे हो पंडा जी? ए सरपंच काका, मैं ही बैठे हूँ गा। नहीं नहीं, मैं बैठे हूँ। अरे मैं बैठे हूँ यार। नहीं नहीं, मैं बैठे हूँ। देख गा भैरा काका, तोर उमर हो गए हे, तैं 9 दिन उपास नहीं रह सकस। तोला का करना है बे? मैं उपास रहूँ। अरे 9 दिन निर्जला उपास थोड़ी रहूंगा, थोड़ा बहुत कुछ न कुछ खाहूँ। अरे आखिरी बार हे गा, मोला सेवा करन देवा भाई माता रानी के। ले ना काका, अगले साल बैठ जाबे तैं गा। मैं कहि देहे ना, मैं बैठे हूँ। देख गा भैरा काका, अगले साल तैं बैठे रहे, ये साल मैं बैठे हूँ। अरे चुपा ना यार, तुहू मन निमगा लड़त हा। काम करा, दोनों के दोनों बैठ जाओ। नहीं नहीं, मैं अकेला बैठे, मैं अकेला बैठे हूँ। अरे तुमन दोनों कोई झन बैठो, आने कोई ला खोजबो। अरे अउ का आने ला खोजबे, हमर काका। धन्यवाद बेटा, धन्यवाद। तैं हा गुसिया रथस काका, मैं हा मजाक करत रहेंव। चल, ते दार के पंडा बैठ गए भैरा काका, फेर 2 साल कंप्लीट होने वाला है। अरे चला ना यार, जल्दी मूर्ति वो लेने जाना है, मोला पंचायत को जाना है, बहुत सारा मीटिंग है आज। अरे हव काका, चल ना, कामा लाबो? चलो ना, पिकअप में लाबो अउ का। ले तैं चल ना काका, हमन टूरा ल बुला लेथन। ए, मैं घरे में हूँ, तुमन अइहा सबके सब, फेर विकरल चलबो। हव काका, हव, वो टूरा ल खींचत लाथन। अरे भाई लोग, ये सरपंच काका एकदम गुस्सियाए गुस्सियाए कैसे जा रहा था? गुस्सियाही नहीं चोखर्रा, बेचारा के फोटो ही नहीं डाले, ओतका ओतका खर्चा करत हे वो। ओ का हमन गुस्सा हन तोर बर? देखत हस तोर फोटो ल बड़े, हमन के नान नान। अब मैं ह ताऊ, मोर देखत हस पूरा दांते ल निकाल दे हस। मोर करा जैसना जैसना फोटो अवेलेबल रहिसे, तैसना तैसना मैं प्रिंटर वाला ल दे रहेंव जी। सरपंच काका के ल काबर नहीं दे हे? अरे नहीं, हम आथे कहिस, त एक झन ला काटत हो कहिस, त मैं कहे काट दे। वो सरपंचे ला हटा दिस। अब वो हा सरपंचे ला काट दिस, तब मैं का करों रे भाई? चल ना बेटा, सरपंच ह तोला बताही। अभी धुन ही तगड़ा से, तोई ला बाजा बजाही। अरे टेंशन नहीं लेने का रे भाई, अपन टकला डॉन है टकला, सब चीज का हल है अपने पास। ले चल भाई गे, डॉनगिरी बाद में करबे, अभी मूर्ति ले जाना है, बहुत ही मूर्ति अब बुक हो गए होही। मिलही के नहीं तेकरो अता पता नहीं है। अरे काका लोग, इस बार कौन पंडा बन रहा है? मैं हा बनत हूँ बाबू, मैं हा। ए दारी मजा आ जाही भैरा काका। चल ना बे, जल्दी टाइम होथे कहथन, ताऊ गप सप मारत हा। चला जल्दी। आज उतरे हे, आज उतरे हे चांद हमर पारा, सितारा चारों ओर बगरे। आज उतरे हे चांद हमर। कौन भगवान के मूर्ति ले जाना है तेला? मोला पंचायतो जाना है, अब्बड़ जरूरी काम है आज। हो गए, हो गए, ये दे अच्छा पसंद आ गए, एकदम शेर खूंखार दिखत हे एमा। एच ला लेगबो हमर गाँव। कोन ला भाई, कोन ला गा? अरे, ये दे दी लगा, महिषासुर ला एकदम मारत हे, शेरो हपकत हे ती वाला ला। देखो, बात ऐसा है, इसको हम लोग पसंद किए हैं। हाँ, तो अच्छा बात है, हम थोड़ी मना कर रहे हैं, पसंद करो। अबे, इसे हम ले जाएंगे। देख बे डेढ़ फुटिया, दिमाग के दही मत कर, ऐसा हाथ मारिहौं, फेंका जाबे अभी। मार, वहाँ हमन अभी पसंद करे हैं, 1 घंटा पहले होता है, बड़ा अभी कहत हस कि मैं पसंद करे। मूर्ति वाले भैया, कतका है मूर्ति के दाम गा? 10,000 हे गा, मात्र 10,000। ले पैसा, बुक करे ला। हव, हव, हव। ए काका, मैं 11,000 दूहूँ। अरे बेटा, 11 दे के 12 दे, पहली ओमन पसंद करिस तो ही मन लेगे। माने तुम लोग सीधे सीधे नहीं सुधरोगे। ओ हीरो, इधर, इधर, मेरे से बात कर। हाँ, बता, क्या नहीं सुधरेंगे? भैया, पसंद हमन पहली करे हैं तो हमने ले जाबो ना जी। रुको, मैं अपने साथी लोग को बुलाता हूँ। तोला जेला बुलाना है बुला, हमन खड़े नीच करा। हेलो, हाँ, सामान लेके पहुँच। अरे, बंदे लोग घुस गए हैं, सामान लेके पहुँच और अपने आदमियों लोग को भी बुला ले। अरे, अभी ले कोनो नहीं आई, चाही कि हमन जाए? चलो ठीक है, हम लोग दूसरा मूर्ति देख लेते हैं, ले जाओ इसको। वाह रे साले डेढ़ फुटिया, तोर आदेश के अगोरा म नहीं रहेन, तोर आदमी मन के अगोरा म रहेन, आथन कइसे? अरे भाई, वो तो मैं गलती से बोल पा रहा हूँ। बेटा, उलझना मत, टकला डॉन नाम है मेरा, टकला डॉन। सॉरी शक्तिमान। चल भाग बे। चला रे, पूरा हो, माता रानी ने गाड़ी में बैठा रहा। चल थाना। सरपंच काका, पैसा दे देबे गा। हाँ बेटा, हाँ, मैं पैसा दे देता हूँ। तो हमन मूर्ति लेके जात हन धूमधाम से। डीजे तो आगे होई जहाँ तक। तो फिर निकल पंचायत, आबे सीधा पंडाल में पूजा के टाइम। लेवो तुमन निकलो ना, मैं पेमेंट करके आत हूँ। अबे तो, तो वही अंग्रेज बाबा का दिखथे रे। उहे, उहे चंदा मांगे गए रहन तिहे। अरे हाँ, गुड़ाखू घसो कहत रहिस ती। अब बाबा, जय राम, चिन्हत हस गा? जय राम बाबू, जय राम, चिन्हत हो, चिन्हत हो जी। लेवो ना, इंग्लिश में कुछ गोठिया देवा। वाह रे अंग्रेज, तोला अंग्रेजी सुना है, शुद्ध छत्तीसगढ़ी में कुछ कहो। अरे नहीं रे बेटा, नहीं, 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 मैं तो इसने कहत रहे हूँ। चला बे, तुमन जबरन के काम लगा। मजा आ जाही। चलो भइगे बे, अपन गाँव में नाचबो, यहाँ का बीच रोड में नचाही। तैं चुप तो टूरा, नाचन दे मोला नागिन धुन में। अब बजा ना मोर भाई, जल्दी नाचियो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ हमर कमेंट बॉक्स में सबले पहिली मया दुलार भेजे हे पिंकू सेन मूर्तिकार, लालू टोला से। पिंकू भैया हमन बर भेजे हे सवा काठा धान, एक दर्जन केरा अउ 11 रुपया के इनाम। ओकर बाद हमन ला मया दुलार भेजे हे राजेश साहू जावलपुर से। राजेश भाई ह हमन बर भेजे हे पानी वाला नारियल अउ सवा काठा गहूं प्रसाद बनाए बर। ओकर बाद मया दुलार भेजे हे ज्योति साहू जावलपुर से। एमन हमन ला दू दर्जन केरा, सवा काठा धान, सुक्खा वाला नारियल अउ अगरबत्ती भेजे हे। ओकर बाद हमर कमेंट बॉक्स में कमेंट करे हे त्रिलोक साहू, ये भी जावलपुर से। ये ह हमन बर 2.25 काठा धान, एक ठन नरियर, पानी वाला अउ अगरबत्ती। अगला कमेंट करे हे संगम साहू, आदर्श साहू, कोमल साहू, ग्राम लखराम से। ए मन हमन ला भेजे हे एक दर्जन केरा, सवा काठा धान, सुक्खा वाला नारियर अउ अगरबत्ती। जे मन हमर वीडियो म नवा आए हव, ओ मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करव अउ बढ़िया बढ़िया कमेंट करव अपन नाम अउ गांव के साथ, ताकि हमन ओला अगला वीडियो म पुकार सकें। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।